नमस्कार। आज हमनी के देश के यशस्वी प्रधानमंत्री जी श्री नरेंद्र मोदी जी गमछा मुंह पे लगा के और वीडियो कॉन्फ्रेंसिंग पे बात करत रहले हैं और ये संदेश देले हैं कि मास्क जौन बा वो डॉक्टर, पुलिस और नर्स लोग खातिर के बचा के रखला की जरूरत बा और हमनी के मास्क जौन बा एकरे के बना सकता नहीं। तो हम कहल चाहतानी अपना वो सब भाई बहन लोग के जे लोग ई सोचता कि मास्क जरूरी बा वो लोग के हम बतावल चाहता। अरे यूपी बिहार झारखंड सुना भाई, तहनी लोगन के कोनो मास्क ना चाही। तारा लगे बाए जवन गमछा वही के आपन मास्क बनाइला हो। सबका लगे बाए जवन गमछा वही के आपन मास्क बनाइला हो। जय हिंद।